ये दे। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे मोर नया ब्लॉग म। अउ आप सब मन कइसे हवा? उम्मीद करथव संगवारी हो, आप मन सब बढ़िया होइहा, स्वस्थ होइहा, मस्त होइहा। महूँ बढ़िया हूँ संगवारी हो। अउ अभी सुबह के हमर ब्लॉग ला मैं शुरू करत हव। अउ अभी सुबह के 9 बजत हे संगवारी हो। तो मैं आज जल्दी नहा धो के तैयार हो गए हव। अउ मोला आज जाना है काम म, जहाँ अउ कहाँ जाना है संगवारी हो, ओहू ला बतात हव। त संगवारी हो, मोला जाना है छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कहे जाने वाले पकलू 85, मतलब पकलू नायक के गांव अर्जुनी। त उहें चलत हे हमर काम, त चलथन संगवारी हो, अउ आप मन ला दिखाहा कि ओमन ओकर रियल गांव ह कइसना हेवय, कइसे टाइप, कोन क्षेत्र म हवय, मतलब कइसे हवय ओमन के गांव ला आप मन ला दिखाहा। त ब्लॉग म बने रहिहा। त चलथन संगवारी हो अर्जुनी काम म। त संगवारी हो, हमन घर ले निकल गए हन, ए दे फोर लाइन म पहुंच गए हन। ए हमर गांव के रास्ता है, फोर लाइन NH 49। अउ ए दे थोड़े कन म हवय पकलू 85 गांव, हमर गांव ले 2 किलोमीटर पड़थे। ए देखा संगवारी हो, तीन झिन जात हन हमन। ए दे हमन अर्जुनी मोड़ पहुंच गए हन। ए देखा संगवारी हो, शुरू म ए दे हमरे गांव के जाते मन नर्सरी बने बने हेवय। ए दे पहुंच गए हन हमन अर्जुनी। देखा रास्ता ला। अब वही हरे संगवारी हो गली। यही हरे गली जेमा पकलू 85 ह अपन बचपन ला बिताए संगवारी हो। अउ देखा, वही मेर हे घर ओकर। अउ दईच मेर हवय संगवारी हो ओकर घर ह। हमन पहुंचने वाला हन। अउ वही सामने दिखत तई घर हरे संगवारी हो। देख लेवा, ई गली में बचपन गुजारे हे पकलू 85 ह। त ई हरे ओकर घर। ये दे ई ह। ई मन ओकर परिवार के भी घर हे। त हमन पहुंच गए हन संगवारी हो अपन काम के जगह म। त चलथन अंदर। आस पड़ोस के जगह ल देख लेवा। त संगवारी हो, वही गांव म पकलू 85 रहत रहिसे, अब तो रायपुर म रहिथे। अउ हमन आ गए हन अपन काम करे के जगह। अउ अभिच्चे अभिच्चे पहुँचे हन, त कपड़ा उपड़ा ल चेंज कर लेथन। अउ आप मन ल ए मेर के आस पड़ोस के व्यू ला दिखा देथव संगवारी हो। ये देखा, हमन छत म हन अभी, पहुंच गे हे मोर संगी ह। त हमन फटाक से कपड़ा उपड़ा चेंज कर लेथन अउ भिड़ जाथन अपन काम म। ए दे संगवारी हो, भाड़ा वाड़ा ल बांधत हे हमर संगी मन। अउ देखा, नीचे नीचे तो हो गे कल के। अउ ये दे एक बाल्टी पुट्टियो बना डारे नाते। ये दे हमर पुट्टी खिंचाई चलत हे संगवारी हो। अउ देखा कैसे हमन पुट्टी करत हन। अउ ये अर्जुनी गाँव हे, अउ हमन पुट्टी करे आए हन, तभी हमर पुट्टी काम चलत हेवय। अउ आप मन पुट्टी अपन घर ला करवाइहा, त जरूर संपर्क करइहा, हमर आस पड़ोस के होइहा त। अउ देखा कैसे चलत हे हमर सिंगल कोट हे अभी, त हमर खिंचाई जारी हवय। अउ दू झिन रहिथन एक ठी घोड़ी म, अउ दुनों कोई एक एक मुड़ा ले भिड़थन हमन। त ये दे संगवारी हो, हमन पूरा सीलिंग सीलिंग ला कर डारेन। अब हमन के खाए के बेरा हो गे। त संगवारी हो, हमन के खाना खाए के छुट्टी हो गे, अब्बड़ भूख लागत रिहिस, त आज जल्दी कर डारेन छुट्टी। त ये दे हमर खाना वाना तो ये दे हे। संगी मन के अगोरा हावय, तहाँ खाबो हमन। का का सब्जी लाए हन देखिया, वीडियो में बने रहिहा। ये दे, एक झिन आ गे पानी वानी लेके। अब वही में चलही हमन के खाना। शुद्ध पेयजल। भात बासी हमर। अब ये दे हमर पानी जगह में बैठ जाथन हमन। अरे हमर टिफिन, सबके अलग अलग टिफिन आए हे। देखा संगवारी हो, कत्ता बड़े बड़े टिफिन लाथन हमन, चार खाना तीन खाना वाला। ये देखा, ये मोर ए, ये ह संगी मन के। अब खोलथन एला फटाक से हमन। तो ये देखा संगवारी हो, आलू भांटा ए, ये बंधा हे, ओती आलू बरी लाए हे। अब चलही हमन के दबा के। तो संगवारी हो, हमर खाना पीना अब चलही, तो फिर मिलबो अगले ब्लॉग में संगवारी हो। तब तक के लिए बाय बाय।